सुमन। हाँ। तैं ये मंदिर ला देखत हस ना? हाँ जी। आज ना, आज हमन एक अइसन पवित्र स्थल में खड़े हन ना, जिहाँ साक्षात माँ भवानी हे, साक्षात ब्रह्मा विष्णु महेश हे, न जाने अनेक प्रकार, अनेक कोटि के देवी देवता मन विराजमान हे। आज ना, यहाँ उपस्थित ना, ये जम्मो देवी देवता मन ला साक्षी मान के ना, मैं तोला अपन जीवन साथी स्वीकार करत हूँ सुमन। हाँ जी। कइसे बंधना म बांधे वो, का तैं जादू चलाए ना। कइसे बंधना म बांधे वो, का तैं जादू चलाए ना। संझा दिन रात तोरे सुरता आवे ना। कइसे बंधना म बांधे वो, का तैं जादू चलाए ना। हो, हो, सुमन। हाँ जी। तैं इही बात ला लेके चिंता करत रहे ना कि मैं अपन घर द्वार, माँ बाप सब ला छोड़ के तोर पास म आ गया हूँ, तैं मोला अपनाबे या ठुकरा देबे। मगर आज देख, आज के बाद ना, ये दुनिया के समक्ष ना, हमन एक पति और पत्नी के रूप में जाने जाबो। काबर कि आज ले ना, हमन एक अइसन धागा, एक अइसन डोरी, एक अइसन गठबंधन में बंधा गे हन, जेला ये दुनिया में ना शादी के बंधन के नाम से जाने जाथे। अर्थात जब दो पवित्र आत्मा के मेल हो जाथे ना, अउ जब दो पवित्र आत्मा एक हो जाथे, तो सिर्फ वो एक जनम बर नहीं, वो पिछले कई जनम जनम के साथी बन जाथे। इही ल तो शादी के बंधन कहिथे। और पति और पत्नी अर्थात हर सुख दुख के साथी, चाहे वो दुख हो, चाहे सुख हो, हर पल हर घड़ी एक दूसर के साथ देना, हर कदम एक दूसर के साथ चलना, इही तो एक मानवता धर्म कहलाथे। अउ मैं वादा करत हूँ सुमन, आज ले ना मोर हर सुख ना तोर बांटा हे, अउ तोर रास्ता में आए वाला हर एक कांटा में ना सबले पहली पैर मैं रखहूँ, मगर तोला हमेशा खुश रखहूँ। काबर जानथस? हाँ। आज अइसन व्यतीत होवत हे, आज अइसन प्रसन्न लगत हे मोला ना, कि ना दुनिया के हर खुशी मिल गे। मैं जे भी सपना देखे रहेंव, वो सब पूरा हो गे, काबर कि तैं जो मिल गे हस मोला। सच बोले जी, आज ना मैं भी बहुत खुश हूँ, काबर कि ना तैं जो मोला मिल गे। सुमन। हाँ। तो फिर चल, हमन ना हमर मया ला एक अइसे मुकाम में लेके चलबो कि आने वाला प्रेमी अउ प्रेमिका जोड़ा मन हमेशा बर याद रखही। एकरे से तोला कहिथंव। का? तो सुन। मैं तोला नइ छोड़ंव, किरिया खावा ना तोला नइ छोड़ंव, मैं तोला नइ छोड़ंव, किरिया खावा ना तोला नइ छोड़ंव। माझे डहर मा तोला ले जाके, माया पीरित रानी पाठ पढ़ा के, माझे डहर मा तोला ले जाके, माया पीरित के रानी पाठ पढ़ा के, मैं तोला नइ छोड़ंव, मैं तोला नइ छोड़ंव, मैं तोला नइ छोड़ंव, किरिया खावा ना तोला नइ छोड़ंव, मैं तोला नइ छोड़ंव, किरिया खावा ना तोला नइ छोड़ंव, मैं तोला नइ छोड़ंव, किरिया खावा ना तोला नइ छोड़ंव, किरिया खावा ना तोला नइ छोड़ंव, किरिया खावा ना तोला नइ छोड़ंव। ए जी, तोला का होगे? अइसे चलत चलत रुक काबर गे तैं? सुमन। हाँ? अरे नहीं यार, देख ना, कतेक समय होगे हमन ये धूप में खड़े हन। हाँ जी। मोला लगथे, ये धूप के कारण ना, ये धूप के कारण मोला चक्कर आवत हे यार। का के हे? तोला चक्कर लागत हे? सुन ना सुमन। हाँ। अगर कहीं पेड़ के छाँव होही ना, हाँ। तो का 2 मिनट आराम कर लेबो? हाँ जी, वो सामने में एक पेड़ दिखत हे, वहाँ चल आराम कर लेबो, फिर ना फिर चलबो दोनों झन। तो फिर ना, हाँ। तैं मोला उही पेड़ के पास में लेके चल। हाँ जी, चल। चल सुमन। का होगे जी तोला? नहीं, सुमन। हाँ? सुमन, ये का होथे यार? ये अचानक, अचानक मोर छाती में दर्द कइसे उठत हे यार? ए जी, अइसे काबर कथस तैं? हाँ सुमन, ये जलन, ये पीड़ा, मोला तो कुछ समझ में नहीं आथे, ये दर्द कइसे होवत हे मोला? अइसे मत बोल ना जी। देख ना, ये मोर धड़कन कतेक तेज होगे, ये मोर सांस कतेक तेज चलत हवय। हे सुमन, अब मोर गला भी सुखत हे। तैं ना, तैं हो सकथे ना, कहीं से पानी लेके आ ना, तैं कहीं से पानी लेके आ। हाँ जी, तोर गला सुखत हे ना, मैं पानी ले बर जात हूँ, यही मेर रबे, मैं जल्दी आ जाहूँ जी। पर तैं जल्दी आबे ना। हाँ जी, जल्दी आ जाहूँ। ठीक है सुमन। हाँ। मैं यहीं बइठत हूँ ना। हे भगवान, ये अचानक कइसन जलन होए लगिस यार मोला, ये कइसन पीड़ा यार, ये कइसन दर्द। कहीं, कहीं अइसे तो नहीं ना, कहीं वो डॉक्टर मन के बात सच तो नहीं कि वाकई मोला ब्लड कैंसर हे? नहीं, नहीं, मोला ब्लड कैंसर। हे भगवान, अगर मोला ब्लड कैंसर हे, अउ अगर मोला कुछ हो जाथे तो फिर सुमन के का होही? हे सुमन, तैं मोला माफ करबे रे। हे भगवान, अगर तोला ना मोर शरीर म ना अतेक बड़ बीमारी ही लिखना रहिस ना, तो फिर तैं मोर जिनगी म सुमन ला काबर लाए, सुमन ला काबर लाए? हे सुमन, ये ऊपर वाला भी बहुत निर्दयी होथे रे। कुछ ही समय में खुशी दे ल जानथे ना, तो कुछ ही समय में ना छीनना भी जानथे। अउ आज देख, मैं ना तोर मया म अतेक बहक गे रहेंव ना कि तोला बता भी नहीं सकेंव कि मोर शरीर म का हे। पर आज अइसे मोड़ में हों कि तोला एक नजर देख भी नहीं सकत हों। सुमन, तोला एक बार देख लेतेंव, सुमन, तोला एक बार देख लेतेंव रे। कइसे रोग मया के। सुमन, तैं आ जा ना रे। तोला एक बार देख लेहूं सुमन। अइसे लगथे कुछ ही समय में ना तोर बिना जिए नहीं मोर प्राण ही छूट जाय। हे सुमन, तैं आ ना। तोर सुमन। बिना जिए नहीं जाय। सुमन। तोर बिना रह नहीं जाय, हाय, हाय। तैं आ ना सुमन। कइसे रोग सुमन। मया के सुमन। लगाए संगवारी, तोर बिना जिए नहीं जाय। आजा रे। ये मेरा मन घबराए, देर न हो जाए कहीं, देर न हो जाए। ए जी, तोला का होगे? ए सुन ना, देख, तोर बर पानी लेके आ गेंव, अइसे बीच रास्ता में सोए हस तैं हा। उठ ना, ए देख, पानी लेके आ गेंव, पानी ला पीबे ना, तोर छाती में जलन हे कहत रहे ना, वो ठीक हो जाही जी, फिर चलबो दोनों झन। ए सुन ना, कतना दुरिहा ले मैं तोर बर पानी लेके आत हंव, अउ तैं सो गे हस का ना, मोला अच्छा नहीं लगत हे। अउ देख ना, बीच रास्ता में सो गे हे, अवइया जवइया मन देखही तो का सोचही तोला, कोनो दरुहा मंदहा परे हे कही, मोला अच्छा नहीं लगे जी। ए जी, सुन ना, तैं कुछु बोलत काबर नहीं हस? पानी लेके आ गे हंव जी। ए, सुन ना, का होगे तोला? पानी लाए बर मोला लेट होगे, ओकर सेती तैं मोर से नाराज होगे हस का जी? उठ ना जी। ए जी, कुछु बोलत काबर नहीं हस तैं? ए जी, तैं मोर से बात कर ना, तैं मोर से बात करथस ना, त मोला अच्छा लगथे जी। अउ तैं नहीं करस ना, त ये दुनिया मोला एकदम सूना सूना जइसे लगथे। उठ ना जी, का होगे तोला? ए जी, हे भगवान, ये कुछु बोलत काबर नहीं हे? अइसन सुनसान जगह में मैं काकर से मदद लंव? मोला तो कुछ समझ नहीं आत हे, मैं का करंव? हे भगवान, तहीं कुछ रास्ता दिखा भगवान। ए जी, उठ ना, का होगे? भैया, ए भैया। भैया। ए भैया, सुन ना गा। का होगे नोनी, काबर चिल्लात हव? देख ना भैया, ये कइसे कना सो गे हे? एला उठा तो गा, मोर बात ला नइ मानत हे हा। कइसे सो गे हे कथस वो? या, ये तो प्रेम हे। कइसे अचानक ये जगह पड़े हे गा? नोनी। हाँ। ये तोर पति प्रेम हरे का वो? हाँ भैया, ये मोर पति हरे। अभी मंदिर ले शादी करके आए हन। अउ देख, मोर गला सुखाथे किहिस ना, त मैं पानी ले बर चल देंव। अउ मोर पानी लेके आवत ले, ए कना कइसे सो गे हे गा? देख ना, तोर दोस्ती कहत हस ना, त तोर बात ला मानही भैया, उठा ना गा एला। कइसे अचानक भयानक पड़ गे हे भाई? प्रेम, ए प्रेम, दोस्त, ए प्रेम, ए भगवान, का होइस अचानक इसने पड़ गे हे? कुछु भी नइ बोलत हे। प्रेम, ए प्रेम। का होगे भैया, कुछु बोलत काबर नइ हस गा तैं? हे भगवान, बताओं, बताओं कइसे? एक तो बचपन के मोर दोस्त हे, प्रेम हे। शायद मोला लगथे भाग उड़ के शादी कर डारे हे। नइ बताहूँ तो बने भी नहीं। नोनी। हाँ, तैं ओ डहन जाके का टुड़बुड़ात हस गा? बता ना गा मोला, उठा ना एला। नोनी। हाँ। ए मोर बचपन के दोस्त हा अपन के जिंदगी के बारे में तोला कहीं बताए हे नोनी? अपन जिंदगी के बारे में तो मोला कुछु नइ बताए रिहिस भैया, लेकिन अइसे काबर पूछत हस गा तैं? हाँ नोनी, जब एक साथ स्कूल जान ना, हाँ। त ए प्रेम ला ना ब्लड कैंसर रहिस नोनी। ए भैया, का बोलत हस गा? तैं कहिना का चाहत हस? हाँ नोनी, मोर कहे के अर्थ ये हे। हाँ। कि ये तोर पति ना नोनी दुनिया ल छोड़ के चले गे। नहीं भैया, ए भैया, तैं का बोलत हस गा? ए जी, देख ले भैया का बोलत हे कि तैं मोला छोड़ के चल दे। नहीं, अइसे नहीं हो सके जी। ए जी, उठ ना। तैं मोला छोड़ के नहीं जा सकत जी। क्यों किसी को दुआ के बदले ए जी, दुआ नहीं मिलता। मैं तोर बिना कइसे रहूं जी? किसी को ए जी। वफा के बदले उठ ना। वफा नहीं मिलता। तैं मोला छोड़ के नहीं जा सकत। ये प्यार में क्यों होता है? हे भगवान, ये का होगे? ला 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 ला। ला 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 ला। उठ ना जी, मैं तोर बिना नहीं जी सकत। एक फूल तेरे समाधि में रख कर उठ ना जी। पूजूं मैं तुझको यूं ही जिंदगी भर। मालिक दुआएं देंगे तुझको हमेशा। तैं मोला छोड़ के नहीं जा सकत जी। दाता दुआएं देंगे तुझको हमेशा। मैं तोर बिना नहीं रह मेरी जुबां कहे तेरी मेहरबानी। ये का करत हो तुमन? तेरी मेहरबानियां, तेरी कदरदानियां, मेरा नहीं हो जी। कुर्बान तुझ पे कई जिंदगानियां। अधूरी है, आके तू देख मेरी हालत को, बिन तेरे हर खुशी अधूरी है। ऐ मेरे दोस्त, लौट के आजा, हर खुशी अधूरी है। नहीं भैया, बात नहीं होगा। मेरी हालत को, नहीं। जिंदगी अधूरी है। मेरे दोस्त, लौट के आजा। ए जी। ए भगवान। सतरंगी रे। संग ला तैं तोड़े बैर जान के रे, संग ला तैं छोड़े बैर जान के, सतरंगी रे, संग ला तैं छोड़े बैर जान के रे, संग ला तैं छोड़े बैर जान के। तोला गुनत रहिथंव, तोला भुला ले कहिथंव, तोला गुनत रहिथंव, तोला भुला ले कहिथंव रे। सतरंगी रे, संग ला तैं छोड़े बैरी जान के रे, संग ला तैं छोड़े बैरी जान के। ला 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 ला, ओ। या, चुचुर बेटा, ते कहाँ किंजरत हस रे? ते मोला कथस पापा? हाँ। ते तो बता, घर में नवा बहुरिया लान दे हस। हाँ, हाँ। अरे, कातकन तोला घर तहन के चेत सुरता हवय? चेत सुरता का, चेत सुरता का, ये दे मस्त बहुरिया हे, ओकर हाथ ले मस्त खाना खात हो, पानी पिए। अब मैं तो देख, अभी तक के बहुरिया के हाथ ले ना पानी पिए हो, ना खाना खाए हो। अरे ते बुलत ना, ना बैरासू असन गा। बैरासू असन गा कर। अउ घर तन बढ़िया तो हे ना बेटा? अरे बढ़िया का, गिनहा का, कम से कम घर ला तो चल, तभे जानबे मैं एकरा बताहूँ तोला का। चल बेटा चल, मस्त पानी पिया देबे बेटा, है ना? चल आजा पापा बैठ। ए भाभी। का होगे बाबू? पापा आगे हे। आगे जाओ बाबू। ला पानी दे दे। हाँ। हाँ। पाँव परत हँव बाबूजी। ए चुचरू! ओए! आते, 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 आते। क्या हुआ रे बेटा? ए, अरे पापा। का करत हस? ये कब के आहे गा? कोन हा? ये हा? ये हा? हाँ? एला कथस कब के आहे पापा? हाँ, कब के आहे? एला लाने हन तब के आहे। या, कब आने हन? अरे, जेन दिन बराती गे रहेन तब लाने। काबर मजाक करथस गा ते हा? इसमें मजाक करने की क्या बात है पिताजी? अरे, ते मजाक, मैं पूछ लेथों। पूछ ले, पूछ ले। एक भाखा पूछ ले। वाह, का मैं डर्रात हों रे? मत डर्राबे ना, मैं खड़े हों। चुप रह। त तुमन कब के आए हो? बाबूजी। हाँ। मैं ही तो शादी करके आए हूँ बाबूजी। हाँ, मही शादी करके आए हे बाबूजी। अउ ते लेवना अस घूमत रह, अउ मैं ह दूध हरों, एदे मन बाचे ते घिव ये। चुप रह। ते शादी करके आए हस? हाँ बाबूजी। तो हमन तो तोर बड़े बहिनी ल पसंद करेन, ते कैसे आगे हो? बाबूजी। पापा। हाँ। ओकर बड़े बहिनी ला पसंद करे रहेन, तेला डिलीट कर देन, नापसंद ला सेलेक्ट कर। चुप रह। बाबूजी। हाँ। अब मैं तोला का बतांव बाबूजी, आखिर मोला बताए बर लागही। बाबूजी सुनत हस? हाँ। तुमन जेन दिन हमर घर बराती लेके आए रहे बाबूजी, हाँ। ओ दिन ना मोर बड़े दीदी हा कोनो दूसरा लड़का संग भाग गिस बाबूजी, भाग गिस। भाग गे? हाँ बाबूजी, भाग गिस। त ओकर सेती ना मोर माँ अउ बाबूजी ह ना जहर खा के अपन जान दे बर तैयार हो गिस बाबूजी। त ओला मैं देखेंव त का सोचेंव, अगर दीदी के जगह शादी होके मैं चले जाहूँ, तो मोर माँ अउ बाबूजी के जान ला बचा लूँ बाबूजी, अउ तुँहर परिवार के ना इज्जत ला घलो बचा लूँ कि बाबूजी, मैं तुँहर घर शादी होके आ गे हूँ बाबूजी, आ गे हूँ। अब समझे रे कुत्ता। चुप रे कुकुर। समझे रे कुत्ता करत हस। इही बात ला पहिली समझाओ पापा। हाँ। तभे मोला रिस लागथे, घर में जतका धक्का खात हों मिही हा, अउ तुमन बस बाप बेटा ओती तेती घूमत रहो। अब कैसे करबे, काम आगे त तो अब कहाँ? देख। हाँ। ओकर बड़े बहिनी तुमन पसंद करे रहेव। हाँ, करे रहेन। ओकरे सेती मैं नहीं नहीं कहत रहेंव। हाँ, हाँ। जे दिन बराती गेन, ओकर बड़े बहिनी कोनो दूसरा लड़का ला धर के भाग गे। भाग गे। है? हाँ। अगर उही दिन ये लड़की ह कहूँ हमर घर बराती जा रहेन तब नहीं आतिस। हाँ, हाँ। हमरो घर के बेइज्जती होतिस ना। होतिस, हमर गाँव में का कहिन हमन ला, चुचरू घर वहाँ बड़ा बन ठन के बराती गे रहिन हे। गे रहिस हे। अउ देखबे तो वहाँ कोनो दुल्हन ना कुछु। कहीं नहीं आनी नहीं। बस अपन दुल्हन धर के वापस आ गे हे। अपन मुंह करत आ गे कथिन ना। हाँ, हाँ। जे दिन ओकर बड़े बहिनी भाग गे ना पापा, जे दिन बराती गे रहेन ते दिन। हाँ, हाँ। भाग गे, हमन का मुंह देखाबो कहिके ओकर दई बाप फांसी होके मरत रहिन हे। सही बात हे, बतई तेकर अनुसार से। हाँ। हाँ, हाँ। काबर? ओकर बड़े बेटी भाग गे, तेकर सेती हमन का अपन सकल देखाबो ये दुनिया में। हाँ, हाँ। अउ हमर समधी करा काय बताबो कहिके। अच्छा। ओकर बड़े बेटी भाग गे पापा। हाँ। तो एकर माँ बाप फांसी होत रहिन हे। हाँ। तोर बड़े बेटा भाग गे पापा। हाँ। ते जहर खा के मर। ये बड़े बेटा मोरो भाग गे? भाग गे। मतलब एला देखिस, एला पसंद नहीं कि क्यों बहुत देखिस? हाँ। अरे, त ये बता रे, हाँ। ओकर बड़े बेटी भागिस त फांसी होत रहिन हे। हाँ। अउ मोर बड़े बेटा भागत हे त फांसी होतिस त कोन बचाइस? ओकर बेटी बचाइस। अउ मोर बड़े बेटा भाग गे जहरा खाहूं त कोन बचाही? तोर छोटे बेटा। या? फांसी वाला तो बांच गे, जहरा वाला मोर पोटा में नहीं घुल जाही? अगर तोर पोटा घुल जाही ना पापा, हाँ। पोटा ला निकाल के फेंक दूहूं, या। बोकरा पोटा डाल दूहूं। चुप रे। बोकरा पोटा। इंसान के पोटा है पापा तो चावल खाते हो। हाँ। बोकरा पोटा डाल दूंगी तो डारा खाओगे। चुप रे। सही भाग गे रे। रंजीत भाग गे? भाग गे। अब कैसे करबो, ये बता। बता बेटा। हाँ। वो भाग गे तब एला कैसे करबो रे? बस ओतके बर चिंता करथस पापा। कैसे करबो ता? एती आ। का हे? भैया भाग गे। हाँ। जेकर बर हमन बिहाव करके लाने रहेन, वो तो भाग गे। भाग गे। त ये लड़की हा काकर होके रही? हाँ। तेकर ले एक काम करथन बाप बेटा, त अभी ये लड़की ला हमर गांव के मन कोई बराबर चिन्हे जाने नहीं। नहीं देखे हे। तेकर ले एक काम करथन। कैसे करबो? चल भुलियार के लेग जाबो घर अंदर। हाँ। धरबो दूनों बाप बेटा, पूज देबो। रे, मार डारबे, पूज देबे त जेल नहीं जाबे? पापा, काय? घर में मैं ह रांध रांध के देत हों। हाँ। तब खात ह। हाँ। जेल में ना, हाँ। जेन रांध रांध के दिही, हाँ। उही ल हनिया खाबो बाप बेटा। ए? ये बेटा, आगे का होइस, घर के लक्ष्मी हे गा। आय? घर के लक्ष्मी हे बेटा। ये आगे ता? लक्ष्मी बेटा। सुनत हस पापा? हाँ। ये आगे। हाँ, हाँ। ये हमर लक्ष्मी हे। लक्ष्मी बेटा। एकर गोबर ला हमर देवता चौरी लिपबो। ए? का लक्ष्मी कहात हो रे? माँ। हाँ, माँ वाला। देख, काला लक्ष्मी कथे जानथस? काला? बेटी जन्म लेथे तो लक्ष्मी आगे कथन। हाँ। घर में बहुरिया आगे ते लक्ष्मी आगे कथन। पैसा कौड़ी धन दौलत हे तो लक्ष्मी हे कथन। एला कथे लक्ष्मी कथे गा। तो ये कौन सा प्रकार के लक्ष्मी है पिताजी? ये बहुरिया लक्ष्मी हे बेटा। ओ, ऐसी। सुनत हस? हाँ। अब हमला तो बड़े बेटा ल खोजे लागही। हाँ। त एला कहाँ घर में त अभी न काकरो सन गाँव ला जानत नइ हे, गाँव वाला मन सन कोई ला चिन्हे न पहिचाने नइ हे। एक काम करथन पापा। हाँ। वास्तविक में हमर गाँव के अभी दीदी बहिनी कोई ला कोई ला नइ चिन्हे हे। काकर सन तरिया डबरी यही जही। हाँ, हाँ। तेकर ले काम करथन न पापा। कैसे? एला ओकर मइके दू चार दिन बर पहुंचा देथन। बात ला महूं कहत रहेंव बेटा। अब भैया ला जब तक खोज के लान डारबो ना। हाँ, हाँ। भैया ला समझाबो तब फिर जाके ला ले आबो। ला लेबो। तेकर ले ऐसे कर। हाँ। जा तोर भाभी ल कह दू चार दिन हमरा। बाकी एक बात हे बेटा, जब हमन ह बराती धर के गे रहेन, हाँ। तब ओकर बड़े बेटी भाग गे, तब एक भाखा हमला नइ बताइस रे कि मोर बड़े बेटी भाग गे समधी महाराज, तो मैं छोटे बेटी ल बिदा करत हों कहिके। ये बात ला तोर समधी ह तोला बता देना रहिसे। अरे वही दिन हमन ला पसंद आतिस त लानतेन, नहीं आतिस ते फिर नहीं लातेन। आज भेज दिस त बड़े बेटा भाग गे हमर, त बहुत बड़े धोखा दे नहीं दे समधी महाराज। देख बेटा, उहाँ जाबो त इतना कड़कबे मोर समधी भाई, इतना कड़कबे। अब बता। पापा! हाँ। पहली तो तोर समधी मोर आँखी के सामने में दिख जाए। अच्छा। तेरी माँ की कसम। हाँ, हाँ, वाह। मोर माँ के कसम ला खाथस रे। पहली देखबे ना पापा। हाँ, हाँ। ऐसे मोला गुस्सा लगत हे। हाँ, हाँ। हमर घर अतना मस्त चलत रहेन तेला आज बिगाड़ करे। हाँ, हाँ। तोर समधी ल पहली देखहूँ तो सीधा पहली का करहूँ जानत हस? का करबे? उसके बाद बात करूंगी। हाँ, हाँ। रे कमीने! अरे, तो बोला था तार मेरे। तोला नहीं पापा। हाँ, हाँ। तोर समधी ला। मतलब समधी ला। ऐसे कॉलर ला पहले उसका पकड़ूंगा, फिर बाद में उसके चल बेटा, साथ बात करूंगा। उसने करबे रे, चल। जा तोर भाभी ल बोल जा। ए भाभी। हाँ बाबू, का होगे? देख अभी। हाँ। भैया भाग गे हे, तेकर ले दो चार दिन बाद तोला तोर मइके पहुंचा देथन। भैया ला खोज के लाबो, हमन समझाबो, तहन ओकर बाद ना फिर जाके तोला ले आनबो। बन जाही बाबू। ठीक हे, ए पापा। का बेटा? चलो। चलो तो, चलो, चलो, चलो। या, फिर का होगे रे? का चिल्लाथस? का होगे रे? ए करन पीला, तोला दूसरा कहीं बजा बर नहीं मिलिस रे? का होगे ता? हमर घर में अतका दुख, का होगे, का होगे, परे हन, दतकी बर ढोलकी ल धरे अउ टिड़ी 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 करिस तहाले। टिड़ी टिड़ी टिड़ी, टिड़ी टिड़ी टिड़ी। भूखन साहू, भूखन साहू, भूखन साहू। रे! का मोरे नाम ला धरही तोर नाम ला धर धर के बजाथे। हव रे नानू। सुने बजाबे रे। हलाथे। चल नहीं बजाय, चल। चलो। बजाथे। भूखन साहू, भूखन साहू। ले चिल्ला रे, चुचरू। चल चिल्ला। कहाँ गे भैया कुकुर? ए! भैया कुकुर कथे। ससुर के होगा। का मोरे कान ह उल्टा हे ते में? त ते सुने नहीं जा रहा सो, हाँ। चल बने चिल्ला, चल। कहाँ गे का जय? कोने जय? हाँ। हमर हन गा। तो दाई डौका। ए! गारी खवाबे तेरी बचास ले। वो मर गे हे। निकलो न गो। बाबू सुनत हस बाबू? ए बाबू। हाय। हमर बाबूजी हे ना, घंटी लगाए, ओला बजा त सुनही। अच्छा। हाँ। टिंग टोंग, टिंग टोंग, टिंग टोंग। टिंग टोंग, टिंग टोंग, टिंग टोंग। वाह। या, देखे, जोहार ले जी। वाह। जाने माने समधी बना हे तइसे जोहार ले। पाँव परथे, भांचा। या, पाँव परत हँव, पाँव परत हँव। खुशी रह भांचा, खुशी रह भांचा। आओ भांचा। हाँ। या। नोनी पाँव परत हँव। खुशी रह बेटी, खुशी रह, खुशी रह। माँ कहाँ गे हे गा? घर जा तो आराम करत हे, देख ले, ओकर तबीयत थोड़ा खराब हे। उपास हे का बाबू माँ? हाँ, उपास रहिसे तेकर सेती। ले बाबूजी, महूँ उपास आवँव, घर डहर जात। हाँ, ले घर डहर जा, हैं? हाँ। अउ भांचा? ओए। अउ सब बढ़िया बढ़िया? हाँ, हमन सब पूरा कुशल मंगल हन। अउ तोर ददा हा? हमर सियान ल कथस का? हाँ। हमर सियान तो रेंग दिस। अरे! का मैं मर गेंव रे? तोला कब मर गिस केहेंव रे? या, अभी समधी पूछत हे, तोर सियान ह जी कथे, त रेंग दिस कथस। ए रे पापा। हाँ। हमन ला धोखा दे कहिके गुस्सा के मारे के नहीं, चिल्ला रे। हाँ, हाँ। अइसे के खस खस इती रेंग दे नहीं। तेला केहेंव पापा, हमर सियान अभी रेंग दिस ओती केहेंव। वाह, अरे, ओला केहे रेंग दिस। ओही ला केहेंव पापा। मैं का मर गे हे कहा। तोला काबर मर गे कहूँ? अब एक बात सुन। हाँ। देख, हमला धोखा दे, बने जोर से कड़कबे, मैं बता देत हूँ। ते तो दम तो धर पापा, हाँ। आप दिख गे ना। हाँ, हाँ। तेरे को रे बेटा। अरे? नहीं, उसने कहूँगा। ये तो मोला पहिली धमकी दे देथस। नहीं, ओला जय जोहार संगवारी हो, अगर आप मन ला हमर वीडियो पसंद आइस होही, त वीडियो ला लाइक करो और चैनल ला सब्सक्राइब जरूर करो। और हाँ, बेल आइकन ला जरूर दबाहू, ताकि हमर नवा अवइया वीडियो आप मन ला सबले पहिली मिले। जय जोहार, जय छत्तीसगढ़।